सीधा नहाथे तो। ए, नहाबे, नहीं नहा कहाथे, ध्यान। देखा संगवारी हो, नहीं नहा कहाथे। भकाल नहीं छोड़त हे, देख सकत हा। देख, हाँ, लागही त रे। काईते, काईते, पचाना, पचाना। अउ कति हे? दोती जाना, दोती, दोती। दोती बर। हाँ। ये तो संगवारी हो, हमन छोटका सा बाजार आए हन इखर गांव के तरफ के। तो आप मन तो खैनी लाए हन, नहीं भांची तोर बर तो खैनी लाए हन। तो हेलो संगवारी हो, सब्बो को ल जय जोहार, जय छत्तीसगढ़। त संगवारी हो, मैं हर आ गे हूँ कल के घर। तो संगवारी हो, अभी मैं घरे में रहे हूँ, तो जस्ट एदे फ्रेश व्रेश होके बैठे हूँ। तो सोचे व्लॉग बना देना चाही, फिर मोर वीडियो नहीं डलही, तो आपो मन ल अच्छा नहीं लगही। तो संगवारी हो, ये दे देख तो मोर भतीजा आए हवय, एला छोड़ के चल दे एखर अम्मा बाबू मन बिचारा ला। त अकेल्ला धंस कइसे भकभकात हे, रोतीच नहीं। चल ले, रो रे आर्यन, रो। बहुत, बहुत नौटंकीबाज हे संगवारी हो, अति। सोचे नहीं हो, बहुत एक्टिंग करथे बंदा। तो छोटू भाई लगन आ रहे हैं दोनों कोई हमन। देखा संगवारी हो, मैं टाइगर कैसे सोए तेल दिखात हो ना। सुन डरिस ना, सुन डरिस। ए, मत मार रे अरविंद, मत मारे। टाइगर, कैसे सोएस रे? कैसे सोएस रे, हैं? रात भर नहीं सोएस, हैं? रात भर नहीं सोएस? अउ गंदा काहे हस? हैं? कैसे नहीं आचबे? देख तो गंदा काहे करे चला? हेलो। तोर गोड़ ला कैसे गंदा करे रे? दो मैं चिखला में सो रही तो। ए, छी, आह। दे पप्पी दे। पप्पी दे रे, टाइगर। पप्पी दे। पप्पी दे, टाइगर। ए, टाइगर। Hello, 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 hello. देखा संगवारी हो, देख। हाँ, देख, हेलो करत हे। ये देखा, देखा, देखा। हाँ, चल दे। चुम्मा चल दे। देख, चाबी खा ली। चुम्मा लेथे, चुम्मा। ई, एक कुत्ता ल नहवाल लगही। चल, नहाबे। साकर मानो। चांटत हे संगवारी हो। चल, नहवाबो बे तोला। चल। हाँ, नहाल दी। नहाल दी काम में। चल, चल। चल, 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 नहवाबो, चल। चल, चल, नहवाबो, चल। हाँ, हाँ, चल, चल, पिहना ला। चल, पिहन तो। तिया। पिहना रे यार, पिहना रे। ए, का करत हस? चुम्मा चावल। चाबे मत रे, मार पड़ही तोर ऊपर, है, बहुत जोर से। घर ले भग जाबे त, हैं। ये दे संगवारी हो। टाइगर अब नहाही। अउ गंदाबे, अउ गंदाबे, आई, अउ गंदाबे, अउ गंदाबे। सीधा नहाथे तो। ए, नहाबे, नहीं नहा कहाथे, ध्यान। देखा संगवारी हो, नहीं नहा कहाथे। नहवाएंगे तेरे को, टेंशन मत लेता है। हैं? ते नहवाए बर किसे भीड़ के हवय। चुपचाप नहा रहा, मार पड़ही फिर। हाँ, चल। चालू हो है। हाँ, नहाना है, ठीक है। हाँ, ऐसे। ठीक ना? अउ कुछ बचे हे? देखा है कनी अउ नहा दे। चल थोड़ा अउ नहा। भगत, भगत। नहा नहीं दे। चल नहा कर। पानी ला जल्दी रे। धर तो भैया। नहीं धर। मैं जा रहा हूँ ट्रैक्टर में से। संगवारी हो, भगत हवय। पल्ला भगत हे, पानी वानी फेर धरत हे, ऐसे कहिके। चला, नहीं नहवाबे, चला। ये कैसे भागत हे? मजा आइस ना? मजा आइस ना? अउ थोड़े नहाबे। हाँ, गंदाबे तो नहवाहूँ, हैं? कैसे भाग गे, कैसे भाग गे, कैसे भाग गे? एती आता है। हाँ, रुक, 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 रुक। ए साले टूरा फेर ना, ए देख, फेर सना के आ गे हे। बड़ा हरामी हो बेटा। इतना नहवा के कुछ मतलबे नहीं होइस। एती आ रे। चला। तैं काहे ऊपर में चढ़ेस? देखो संगवारी हो। कुत्ता पानी, चल, एती आ। देखत हस संगवारी हो, कैसे चढ़ गे हे। अरे, कूद दिस धस। ए टाइगर, एती आ रे। कुत्ता कोनो दिन कोनो धरही लगत हे। पानी ल त मत गंदवा कर रे। हाँ, तउड़े ल आथे तोला, हाँ? भकभकात हस तैं, मार पड़ही तोर ऊपर। ए, पूरा पानी ल गंदा दे कर दे। पूरा मथेलवा दे। आर्यन, अभी मैं तोला बोर के रख दे रहिथंव, ठीक हे? ए टूरा ह लेकिन ना भकभकाल नहीं छोड़त हे, देख सकत ह। देख, हाँ, लागही त रे, बोकला निकल जाही। फेर तब देवा मैं काक मुक्का। चल निकाल पन्नी ला। सरर के हे अंदर में निकालना कहिके। निकाल छोटू। दे रे। तो संगवारी हो, हमन एदे दही टंकी ला भी साफ करबो। गंदा हो गे बहुत दिन के, पानी हे भराय भराय। डंडा दे हा। निकाल देती बल निकलही। अंदर के पन्नी निकाल ना। दही के अंदर। फेर तैं कूद दे। तोला ना आर्यन ना इधर ही ना। चल निकल। खजवाही तो। बैठ के काहे करत हा? कूला खजवाही त तुमन चेत जहा। क्या गुंडा बनेगा रे तू? देखा संगवारी हो, हम टंकी के साफ करत हे अउ नन्ना मुन्ना मन लगे हवे, महूं तर हूँ। अच्छा से बरस मारहा हे। तोर ऊपर तो खप गे रे आर्यन। अउ पानी ला अच्छा छेके हस, चलात हम हूँ। त संगवारी हो, ए दे मैं ह अपन धन्नू ल नहलावत हूँ आज। एक आध दू हफ्ता हो गे रहिस हवय, बेचारा नहा नहीं रहिस हे। एकरो साफ सफाई जरूरी हे। त संगवारी हो, धन्नू रहा तेन धूप म हे, तेला छइहां के म रख देथंव। बहुत धूप करत हे एक तो, दादा रे। देखो, अभी हम डीजे ठीक कर रहे हैं। देखत हा संगवारी हो, देखा संगवारी हो, पहचानत हा काई ते, काई ते पहचाना, पहचाना। ये हरे बोइर के सब्जी। त संगवारी हो, बोइर के सब्जी आप मन तो जानत हो, हमन अभी बनाए हन अउ ये दे खात हन गा। मजा आथे खाए म तो। अम्मा बनइस हे हमर, अम्मा बनइस हे, बहुत दिन बाद खाल मिलत हे। अपन बना के खा ले, हाँ। तो हेलो संगवारी हो, मैं हर अभी आ गए हूँ अपन दीदी मन इहाँ। तो ये दे भांचा भांची मन देख तो कैसे करत ही मन। आवाज साठ इखर उद्घाटन करत हे मोर ये दादा। भांचा बढ़िया ना? हाँ। अउ तैं कहाँ जाथस भांची? कहाँ जाथस भांची? ये दे संगवारी हो, मोर छोटकी भांची हे। ए का कलिंदर हे? हाँ। ए बोए हस तहीं भांची? हाँ। तहीं बोए हस? हाँ। हाँ, कब के बोए हस भांची, बता तो। ओ पल्ले के। ओ पल्ले के बोए हस? हाँ। हाँ। देख तो करेसी भांची। हेलो। ए, हेलो कहाथे। तो संगवारी हो, मैं अभी आया हूँ, बड़े पापा ल छोड़े ला रहे हूँ। तो ही कती अब अमाए हूँ के दे, अभी आए हूँ जस्ट। तो भांची, अब मोर बर खई नहीं लास? लाए हूँ। लाहस? हाँ। का खई लाहस? का खई लाहस देना? देखा संगवारी हो कैसे करत हे। चुड़वा ल पहनत हस? हाँ। हाँ दे, का खई लाहस भांची दे। दे दे मामू ला। दाता, बस एक ठन। अउ देना का आता तो, इतना ला नहीं, भांची दिही ना का इतना ला। ये तो खा ड्रामा। अउ देबे। अउ देबे। अब सिरा जही तोर बर तो। तोर बर तो सिरा जही। देखा संगवारी हो, कतना मस्त ग्राउंड हवय एती बर। खेले कूदे के फुल जगह हवय, मस्त शांत एकांत जगह हे। एती मन ना रात को भी आ सकते हैं। ये तो लेटेस्ट न्यूज़ है। तो रात के आके का करहूँ मैं? घूमबे। अंधियार में अकेला। दे भांची, अउ देथे, देखा, अउ देथे। त? अभी दौड़े लाही। अकेला नहीं, अभी और होही। आर्मी वाला मन आथे? हाँ, छोटा भैया एकला ए ना, ना भैया दौड़िस ना। छोटा भैया एकला गे, ओकर यानी कि पास हो गे। यही करे रहिस त। हाँ, अब एक महीने के बाद ओकर दौड़ना है। ये कहाँ जात हे? देखा संगवारी हो, अभी भांची ला अभी ले दे के 2.5 साल होए होही, है ना? 2.5 साल, दूसरा साल चलत हे। दूसरा साल नहीं, 2.5 साल लगभग होए हे। अउ कतना दौड़त हवय, देखे हवय, अउ भारी गोठियाथे अड़बड़। तो हेलो संगवारी हो बोल दे तो भांची। हेलो बोल दे भांची। हेलो बोल दे तो, हेलो। दादा कर दे। हेलो बोल दे भांची। ये दे, दे मोबाइल ला देख के हेलो बोल दे तो। आगे, आगे, आगे। हेलो, हेलो, हेलो कर दे, हाँ। हेलो। तो संगवारी हो, इमन अपन गांव ला घुमात हवय, अपन गांव के दे ग्राउंड ला, बड़का ग्राउंड ला दे घुमात हवय। यार नगा, कहाँ जात हस? का का भजिया वजिया रखे हे? बड़ा बनाथे दे। बड़ा पकौड़ा। पकौड़ा, एती नहीं। ये तो बस नानचुक बाजार हे के दे, है ना? एती, ओती भी अउ हे। अउ कती हे? ओती जा ना, दोती, दोती। एती बर। हाँ। ये दे संगवारी हो, हमन छोटका सा बाजार आहे निखर गांव के तरफ के, तो आप मन ला देखात हन, बाजार घूमत हन, एती के सब्जी उब्जी के मोल भाव ला आप मन ला देखात हन। साग सब्जी ले डरे। अउ कुछ लेबे? टमाटर। मिर्चा, टमाटर। 10 किलो। 10 रुपए किलो का, चल ना का, बने सस्ता थवा का। वो जगह है। एक तरफ से उहू में कहत रहिस हवय ना। वो 20 के 4 किलो दो, फिर हाँ, तो फिर ले लेते हैं, फिर साफ सफाई है देख के अपन। लगा का अंडा रोल? ए भैया, अंडा रोल कैसे लगा है? 20 रुपये। दो अंडा? दो अंडा ना? सिंगल 20, डबल 30। ये तो संगवारी हो, हमारा एग रोल हमारा हाथ में है। चल खा भांची। अब मैं खाहूँ। मार्केट नहीं, बाजार। तोर बर तो खैनी लाहन, ए भांची, तोर बर तो खैनी लाहन। अब तैं काला खाबे? सही में गंवा गे हे। अब काला खाबे तैं, हाँ। ये अरे, हुई चाबी होता। अंडा रोल लाए हे। हाँ? अंडा रोल। तो हेलो संगवारी हो, तो हमन बाजार ले पहुंच गए ने दे भांची मन घर। अउ एदे बैठे हन, एदे भांचा मन भरभरात हवय। अउ हमर छोटे भांची हे, दो तीर गइस हे, वो दे आवत हवय। तो संगवारी हो, ठीक हे, अब हमन खाबो पीबो अउ सोबो गा। तो ठीक हे संगवारी हो, आप मन ला वीडियो अच्छा लगही त वीडियो लाइक, शेयर अउ सब्सक्राइब कर देहा। अरे भांचा का बोलहूँ का तैसे, हाँ बोल तो का, चल। 10 ठक अउ लाइक they देहा। हाँ, तो ठीक हे संगवारी हो। पाँच ठक सब्सक्राइब कर देहा। अब ठीक हे, तो इखर डिमांड ला पूरा कर देहा संगवारी हो। ठीक हे, तो मिलथन अगला वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, मिलथन अगला वीडियो में।